अस्सलाम वालेकुम शाह साहब हाज़िर हो रहे हैं। अज का मेरा मौजू जी बीमारियां तो मुख्तलिफ है, नज़ला जुकाम खांसी गला बुखार छीकें आना गर्मी और सर्दियों का इलाज करांगा और तमाम दवाइयों का तरीकाकार और इस्तेमाल करने का तरीका थोड़े सामने पेश करांगा इंशाअल्लाह। अस्सलाम वालेकुम। अज तिब दे विचों तुहानूं मैं 12 चीज़ों के नाल थोड़ा इलाज करांगा जिहड़ा नज़ला जुकाम खांसी सांस का फुलना एलर्जी सीने च आवाज़ आनियाँ खरखराहट की आवाज़ गला खराब अखां च पानी ते छिकां ये जिन्ने भी जरासीम ने इन्हां दा मुकम्मल इलाज तुहाडे सामने मैं इन्हां 12 बूटियां दे नाल जड़े नाल मुकम्मल करांगा। उन्हां चीज़ों का नाम हैगे ने अदरक है पुदीना शहद लीमू हल्दी मनट्ठी दालचीनी काली मिर्च बादाम मेथी दाना कुलंजी ये मैं इन्हां चीज़ों के नाल थोड़ा इलाज करना है और हर इलाज का तरीका अलग दसांगा इंशाअल्लाह तुसीं किवें करना जे जिहड़े मेरे मुसल हैगे ने अगर ये अमल करनगे मेरे इस नुस्खे ते इंशाअल्लाह ठीक हो जाएंगे। इस सैयद अब्बास अली शाह का नुस्खा है इंशाअल्लाह। तो डॉक्टर को जी मेडिसन दवाइयां अंग्रेजी खाओगे उन्होंने तो जो देसी जड़ी बूटियां खाओगे तो राज़ी होकर खुश होकर इस्तेमाल करना ताकि थोड़ा दिल राज़ी हो जाए। अल्लाह ताला अपनी रहमत नाल तुहानूं नवाजे। जिस वक्त तुसीं ठीक हो जाओ मेरे हक च दुआ फरमाना कि सैयद अब्बास शाह ने जो नुस्खा दिता नज़ला जुकाम खांसी ख़त्म हो गई। सब तो पहले तुसीं चाय इस्तेमाल करनी है जी आम खांसी जी नज़ला जुकाम पानी जोड़ा थोड़ी अखां च आंदा है उहदे वास्ते मैं पहला नुस्खा देंगा। सिर्फ तुसीं चाय इस्तेमाल करोगे उहदे विच अदरक पुदीना शहद और नींबू 4 चीज़ों को लेना है और इन्हां दा जिहड़ा वज़न है अदरक सिर्फ थोड़ा जिहा लेना जिहदे 10 तो 12 कतरे बरीक पुदीने की एक टहनी लैनी है शहद के 3 चम्मच लैने ने लीमू का आधा चम्मच जिस तरह असी चाय बनाने इनू इवें तरह उबाल के चाय तरह मिक्सचर बनाना है। मिक्सचर बना के तुसी आधा कप सुबह आधा दोपहर आधा शाम 3 दिन लोगे जिस मेरे अजीज़ नू नज़ला जुकाम निछां आ रही ने पानी अखां चों आ रही है इंशाअल्लाह ख़त्म। ये बहुत बेहतरीन नुस्खा है और नुकसानदेह भी नहीं है। ये सारी चीज़ां जी थोड़े वास्ते नज़ले जुकाम नाल काम नहीं करनी है। पुदीना एक ऐसी चीज़ है जिंदे च अल्लाह तबारक तआला ने अपनी रहमत नाल नवाजा। इहदे च ऐसी अज्जा पाए जाते हैं जिहड़े मैग्नीशिया एसिड है जिहड़े मतलब मैदे की जलन नूं खत्म करता है। दूसरा एसिड इहदे विच ऐसी चीज़ है जिहड़ी अल्लाह तबारक तआला ने जहरीली मादात था जिहड़े कीड़े पेट च होंदे ने उन्होंने पुदीना खत्म कर दिंदा है। निज़ामे हज़म नूं बेहतरी पासे लियाएगा आंतड़ियां की सोजिश ते वर्म नूं खत्म करेगा एक पुदीना। शहद तो फिर तुसीं सुनिया ही है मेरे प्यारे महबूब दा कुरान पाक च जिहड़ा मेरे रब ने पैगाम दिता जिहड़ा हर बीमारी का इलाज है। तो अदरक एक ऐसी चीज़ है कि जिहड़े ब्लड प्रेशर नूं खून नूं पतला करेगा नालियां नूं साफ करेगा और तुहाडे ब्लड नूं खून नूं पतला करने तो बाद कोलेस्ट्रॉल दे अंदर जिहड़े तुहाडे मादात गाढ़े करते हैं या थोड़े दिल वाले पासे नालियां नूं तंग करते हैं अदरक को साफ कर देगा बिल्कुल। लीमू लीमू भी थोड़े वास्ते इंतहाई अच्छा है। एक चीज़ नूं साफ करने वाली चीज़ है जिहड़ी चीज़ बिल्कुल मैल कुचैल होएगी उहदी नालियां नूं साफ मुकम्मल करके खारिज कर देगा। इहदे च इज़ा विटामिन सी विटामिन डी विटामिन ई ये सारे पाए जाते हैं। जदों तुसीं इस्तेमाल करोगे तो इंशाअल्लाह ठीक हो जाओगे अल्लाह के हुक्म नाल। ये अमल तुसीं 3 दिन इस्तेमाल करना है। अल्लाह हाफिज़।
ਅਗਲਾ ਦੂਸਰਾ ਹਿੱਸਾ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਾਂਗਾ, ਜਿਹੜਾ ਅਕਸਰ ਸਾਂਸ ਦੀ ਤਕਲੀਫ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਸਾਹ ਦੀ ਤੰਗੀ, ਨਜ਼ਲਾ ਜ਼ੁਕਾਮ ਵੀ ਹੁੰਦਾ, ਖਾਂਸੀ ਵੀ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਸਾਹ ਵੀ ਚੜ੍ਹਦਾ। ਅਤੇ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਲੇਟੋਗੇ ਖੜਖੜਾਹਟ ਦੀਆਂ ਆਵਾਜ਼ਾਂ ਸੀਨੇ 'ਚ ਆਉਣਗੀਆਂ, ਬਲਗਮ ਆਏਗਾ, ਰੇਸ਼ਾ ਆਏਗਾ, ਬਾਰ ਬਾਰ ਖਾਂਸੀ ਉੱਠੇਗੀ, ਬੇਚੈਨੀ ਪੈਦਾ ਹੋਏਗੀ। ਇਹ ਅਲਾਮਤ ਗਰਮੀ 'ਚ ਵੀ ਹੋ ਜਾਂਦੀ, ਸਰਦੀ 'ਚ। ਇਹ ਠੰਡੀ ਚੀਜ਼ ਤੋਂ ਵੀ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਸਰਦੀ ਤੋਂ ਵੀ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਇਹ ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਤੁਸੀਂ ਜਦੋਂ ਅਗਰ ਬਰਫ਼ ਵਾਲਾ ਪਾਣੀ ਪੀ ਲਓਗੇ ਤਦ ਹੋ ਜਾਏਗੀ। ਅਗਰ ਤੁਸੀਂ ਸਰਦੀ 'ਚ ਬਾਅਦ 'ਚ ਠੰਡੀਆਂ ਹਵਾਵਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਨਿਕਲੋਗੇ ਅਤੇ ਸਰਦੀ ਲੱਗੇਗੀ, ਅਤੇ ਇਸ ਵਾਸਤੇ ਵੀ ਹੋ ਜਾਏਗੀ। ਧੂੜ ਔਰ ਮਿੱਟੀ ਔਰ ਅੱਗ ਤੋਂ ਵੀ ਹੋ ਜਾਏਗੀ। ਇਹਦੀ ਕਈਆਂ ਅਲਾਮਤਾਂ ਨੇ। ਇਹਦਾ ਬਚਾਅ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਬਿਹਤਰੀਨ ਇਲਾਜ ਹੈ ਸਾਡੇ ਕੋਲ ਤਿੱਬ ਵਿੱਚ ਦਾਲਚੀਨੀ, ਕਾਲੀ ਮਿਰਚ, ਬਦਾਮ, ਮੇਥੀ ਦਾਣਾ ਔਰ ਕਲੰਜੀ। ਇਹਨਾਂ ਸਾਰੀ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਇੱਕ ਤੋਲਾ ਲੈਣਾ, ਔਰ ਇਹਨਾਂ ਦੀ ਮਕਦਾਰ ਇਕੱਠੀ ਬਰਾਬਰ ਹੋ ਜਾਏਗੀ। ਇਹਨਾਂ ਦਾ ਜਦੋਂ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਨਾ ਹੈ, ਸਾਰੀ ਚੀਜ਼ਾਂ ਦਾ 2 ਚਮਚ ਲੈਣਾ ਹੈ। ਕਾਲੀ ਮਿਰਚ ਦੇ ਸਿਰਫ 5 ਦਾਣੇ ਪਾਉਣੇ ਨੇ, ਬਾਕੀ ਸਾਰੇ ਦਾ ਮਕਦਾਰ ਬਰਾਬਰ ਲੈਣਾ ਹੈ। ਇਹਨੂੰ ਰਾਤ ਨੂੰ ਭਿਗੋ ਦੇਣਾ। ਸੁਬਾਹ ਤੁਸੀਂ ਉਹਦਾ ਮਿਕਸਚਰ ਬਣਾ ਕੇ ਚਾਹ ਬਣਾਉਣੀ ਹੈ। ਚਾਹ ਉਬਾਲ ਕੇ 1 ਗਲਾਸ ਪਾਣੀ 'ਚ ਜਦੋਂ ਗਲਾਸ 'ਚ ਅੱਧਾ ਗਲਾਸ ਰਹਿ ਜਾਏਗਾ, ਉਹਦੇ 2 ਹਿੱਸੇ ਕਰਨੇ ਨੇ। ਅਗਰ 2 ਟਾਈਮ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰੋਗੇ ਤਦ ਫਾਇਦਾ ਹੈ, ਅਗਰ ਤੁਸੀਂ 3 ਟਾਈਮ ਕਰ ਲਓਗੇ ਹੋਰ ਮਜ਼ੀਦ ਫਾਇਦਾ ਹੋ ਜਾਏਗਾ। 3 ਦਿਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਇਹ ਮਰਜ਼ ਖਤਮ ਹੋ ਜਾਏਗੀ। ਇਹ ਮੁਸਲਸਲ ਕਰਦੇ ਰਹੋਗੇ ਅਤੇ ਬੁਖਾਰ ਵੀ ਖਤਮ, ਖੜਖੜਾਹਟ ਵੀ ਖਤਮ, ਸਾਂਸ ਦੀ ਤਕਲੀਫ ਵੀ ਖਤਮ। ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਤੁਹਾਨੂੰ ਐਲਰਜੀ ਦੀ ਕੋਈ ਗੋਲੀ ਖਾਣ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਨਹੀਂ। ਤੁਸੀਂ ਐਵਲ ਵਗੈਰਾ, ਪਿਰੀਟਾਨ ਵਗੈਰਾ ਜਿਹੜੀ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਦੇ ਹੋ, ਇਹ ਸਾਰੀਆਂ ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਦੂਰ ਹੋ ਜਾਣਗੀਆਂ। ਕਫ ਸਿਰਫ ਜਿਹੜੇ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਹੈਗੇ ਨੇ, ਹੈਡਰਾਲੀਨ ਹੈ, ਐਸੋਫਾਈਲਿਨ ਹੈਗਾ, ਪਰਮਾਨਲ ਕਾਲ ਹੈ, ਸੰਕੋਸ ਹੈ, ਇਸ ਕਿਸਮ ਦੇ ਜਿਤਨੇ ਇਹਦੇ ਸਿਰਪ ਹੈਗੇ ਨੇ, ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਨਾ ਮੈਂਥੋਲ ਵੀ ਪਾਇਆ ਜਾਂਦਾ ਔਰ ਨਸ਼ਾਵਰ ਚੀਜ਼ਾਂ ਵੀ ਹੁੰਦੀਆਂ ਨੀਂਦ ਦੀਆਂ। ਇਹ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਨ ਨਾਲ ਬਚਣ ਵਾਸਤੇ ਤੁਸੀਂ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰੋ। ਜਦੋਂ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰੋਗੇ ਔਰ ਬਚ ਜਾਓਗੇ। ਹੈਡਰਾਲੀਨ ਇੱਕ ਐਸੀ ਸ਼ਰਬਤ ਹੈ ਸਾਂਸ ਦਾ, ਜਾਂ ਵੈਂਟੋਲਿਨ, ਇਹ ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਬਿਹਤਰ ਨਹੀਂ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਕਦੇ ਵੀ ਇਸਤੇਮਾਲ ਨਾ ਕਰੋ। ਸਾਡਾ ਦੇਸੀ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰੋਗੇ, ਫਾਇਦਾ ਹੋ ਜਾਏਗਾ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ। ਅੱਲਾ ਹਾਫਿਜ਼।